Hello, once again, welcome back to my channel. আজি মই আপোনালোকে একটা ভিডিও আনি দিয়েছি। আমি নাগামানুকান বেছিভাগ চক্রা বিচুকুরি কানালিবি ইমান ইস্টার্ন নাগা আমান কিফ্রি থাকা মানুকান বেছিভাগ জব নাপায় নাম বেড়াই আছে। হইলেবি আমান ইয়া চাই যাইছে হইলেবি আমান নিজৰ পৰা হাৰ্ড ৱৰ্ক কৰি থাকে আৰু নিজৰ পৰা এনে কি পাৰে এইটো হাজাৰা কৰি যাই থাকে এইটো কাৰণে আজিতো মই আমান ব্ৰাদাৰ খামিলিগে তাইকে হেল্প কৰিব গৈ না একটা ভিডিও তাই নিমে বনাই দিছে এইটো কাৰণে আপনান খোৰে এনে কিচেন যে ইউজ কৰালা চাকু খান কি হন লাগিছে বলে এইটো আমান গিফ্ট যে আছে এইটো স্পেশাল আমান গিফ্ট থাকা মানুহ আপনার খোরে ইউজ করালা চাকু খান কি হান লাগে নেলে সার বলে আছে বলে তো প্রায় খামলি তাই বি কাম না করে জব নাই এটো কারণে তাই বি খোর দেব হইলেবি তাই হার্ড ওয়ার্ক করে আছে এটো কারণে তাই বি অলপ মদত করে দিবি আমি আর চাকু তাইলা খোর লোকেশন সব মই আপনাকে ডিটেল দেখাই দিব এটো কারণে মই ভিডিওটো ভালবা साइड भी सुर वाला स्टॉक ताई कितना बनाए और कितना स्टाइल है तो जाकर तुम अपना ये दिखाओ ताई भी इसको काम न करे होले भी खोटे भाई नका ताई तो आधा लगा काटी के ना ताई नाइफ बनाए तो दुकान मुंबा साथी खान मुला बेबस खान अपना भी गिफ्ट हो गया सीधे जो अपना नाइफ लगी थी बोले तो कांटेक्ट नंबर दो मैं तो पहला कांटेक्ट नंबर दे नाइफ को बनाई ना जो दुकान जो किसी काम बन रहे मैं कांटेक्ट नंबर दूँगा कांटेक्ट नंबर फुल ताकि कांटेक्ट दो मेरा साइड प्राइस अपना डिस्काउंट होगा तो 150 मेरा प्राइस होगा अपना मरम बात है कि मदद कर दी जब मेरा के लिए भी अमान नाका मानो ना खोड़ में काम करा से दुकान मोरम बता के मदद करना मैं अपना जो चीज दिखाई देंगे सुनता लाखों तो नियर ट्रैफिक पॉइंट है ट्रैफिक पॉइंट टैक्सी पार्किंग बा ये 100 मीटर ना जैसे को ले तो ताई लाखों बहु इधर जीजा मानो उठी तक तो ताई लाखों लोकेशन है तो ताकि ऐसे मोरम बाद भी ताकि हेल्प कर दी मैं अपना भी रिक्वेस्ट कर